दहेज प्रथा का सख्त विरोध करने वाले, सिंधी समाज में समूह लग्न की प्रथा की शुरुआत करवाने वाले संत श्रोमणी स्वामी लीलाशाह महाराज की जय। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की दिनांक 9 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है दुख सुख का आधार। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुख तब सताता है जब मन प्रतीत करता है। मन प्रतीत न करे तो दुख अनुभव ही नहीं होगा। क्लोरोफॉर्म देने से, काटने आदि से भी दर्द क्यों अनुभव नहीं होता है? क्या दुख गायब हो जाता है? शरीर में दुख तो वैसे का वैसा रहता है, किंतु मूर्छा होने के कारण मन दुख का अनुभव नहीं करता। जय राम जी की। दुख सुख निर्भर करता है विचार पर। हम जब यह वास्तविकता जानकर दुख सुख का साक्षी होकर संसार में चलेंगे तो हम कदापि दुखी नहीं होंगे। जय राम जी की। क्रोध राक्षसों से भी बुरा है, क्योंकि राक्षस तो पराये का रक्त पीता है। राक्षस तो केवल रात को ही अपने काम में प्रवृत्त होता है, लेकिन क्रोधी तो दिन रात व्याकुल रहता है। जय राम जी की। तारीख़ 9 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे प्रेम जो प्रभाव। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त शुद्ध प्रेम सां सालनि जो वेर नाश थी वञे थो। प्रभु बि प्रेम जे आधार ते आहे। भॻवान ज्योति स्वरूप निराकार आहे। प्रेम भॻवान जो ई स्वरूप आहे। जय राम जी की। ऐं सजनो, जंहिं तरफ़ ॾिसो उन तरफ़ शीतल दृष्टीअ सां ॾिसो। जंहिं सां ॻाल्हायो उन सां शीतल वचननि में ॻाल्हायो। जेको कमु करियो उहो शीतल हृदय सां करियो। जय राम जी की। क्रोध राक्षसनि खां बि बुरो आहे, छो त राक्षस त सिर्फ़ राति जो ई पंहिंजो कमु कंदा आहिनि, पर क्रोधी त ॾींहुं राति व्याकुल रहे थो। जय राम जी की। बोलो स्वामी लीलाशाह महाराज की जय। हो असांजी असांखे ख़बर काई नाहे, असांजी असांखे ख़बर काई नाहे। हलाइण वारो सतगुरु कीअं पियो हलाए, हलाइण वारो बाबल कीअं पियो हलाए। असांजी असांखे ख़बर काई नाहे, असांजी असांखे। हो कॾहिं फाटल कपिड़ा, कॾहिं पोशाकूं पाराए, कॾहिं फाटल कपिड़ा, कॾहिं पोशाकूं पाराए। कॾहिं पेरे पंध, कॾहिं घोड़नि ते घुमाए। कॾहिं लख हथनि में, कॾहिं पाई नाहे, कॾहिं लख हथनि में, कॾहिं पाई नाहे। असांजी असांखे ख़बर काई नाहे, असांजी असांखे। हो मस्तन सां मौला करे को न लेखा, मस्तन सां साईं करे को न लेखा। इश्क वारनि जे लाइ नाहे काई रेखा, पढ़ियलनि जो हिते हो, पढ़ियलनि जो हिते कमु कोई नाहे। असांजी असांखे ख़बर काई नाहे, असांजी असांखे। हो साईं जी माया जो कंहिं बि अंत न पातो, स्वामीअ जी माया जो कंहिं बि अंत न पातो। पढ़िया केई पुस्तक पर ॼाण न ॼातो, पढ़िया केई पुस्तक पर ॼाण न ॼातो। प्रीतम हिन पिड़ मां, هو پريتم هن پيڙ مان هليا ويا هرائي، پريتم هن پيڙ مان هليا ويا هرائي، اسان جي اسان کي خبر ڪائي ناهي، اسان جي اسان کي. بولو سوامي ليلا شاهه مهاراج ڪي جئي، جئي رام جي ڪي.